जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी शाम के बज गे हेवय 4 बज के 43, कतका बोलथे? 43। 43 मिनट होत हे। अउ हमन ह रेडी हो गए हवन, कलश यात्रा निकलही ना। आज हवे नवरात्रि के पहला दिन, है ना, तो नवरात्रि के आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं, है ना। भगवान आप मन के हर मनोकामना ला पूरा करे। तो हमन रेडी हो गए हन, कलश यात्रा निकलही। तो ए हा पांचवा साल ए हमन के गांव म भागवत होवत, तो ए साल अउ भागवत होत हे, है ना। दीक्षा रेडी हो गए हवय, तो कलश यात्रा म जाबो। ऐसे बोहत नहीं हो, काबर के बोहे नहीं एको बार, अउ ए बार बोहूँ तो मोर पहली बार हो जाही, फिर हमर घर में होही तो दूसरा बार, ओकर से एके बार बोहूँ, दो बार नहीं बोहे, फिर अब पता नहीं दोबारा कहाँ होही एकर लिए, है ना। तो नहीं बोहत हमें, हाँ, कलश यात्रा, है ना। तो अभी हमन हा रेडी हो गए हन अउ जाबो कलश यात्रा देखे। बैंड बाजा बाजत हेवय, आप मन ला सुनात होही, है ना। सब आगे हेवय, 3 बजे के निकले, अभी तक नहीं निकले, 5 तो ऐसे बजे जाही, हमन जानत रहेन, तब निकलबो थोड़ा देरी में। तो चलो फिर चलथन, अम्मा अउ छोटा मेर चल दिए हेवय, गेट में ताला वाला लगा के फिर हमन जाबो। ना चल दीदी। आओ। चलो चलथन, ताला वाला लगाओ, ताला लगा के चलो। संगवारी हो, आगे मोर बाटू मोर पास। निकलबो ओती बर। नहीं, ए मन नहीं जाते, मन मैगी बना खाबो के गए। चलो चलते हैं। आ छोटा, आ छोटका। अरे हमन लहुट के आगे ना, ओती बर गेस, तेती बर मूर्ति आगे हे में। अउ एती बर अभी डेकोरेशन होवत हे। कइसे ज्यादा नहीं सजत हे? सजाते से नहीं सजात के सजाही। नहीं सजाही अभी। नहीं सजाए ना। वो दे मन बॉक्स वाले ओती बर तो उधर रखा है। वो तो गद्दी टाइप के रहिथे। नहीं, महाराज के गद्दी टाइप के रहिथे। एती बर मैं खाना चढ़ा दिए हूँ, चावल, आलू बड़ी के सब्जी, अउ तुहर मामा बर बनाहूँ साबूदाना। तो साबूदाना रहती भिंगो के भी रख दिए हूँ एती, है ना। भीगत हवय, अभी अच्छा से नहीं भीगे हवय, है ना। फिर बनाहूँ, आलू उबाल लिए हवं, ते फली दाना है, है ना। खाना जब बन जाही ना, ओकर बाद फिर बनाहूँ, जब तक आरती वारती टाइम हो जाही। तो अभी हमें पूजा होथे, भगवान जी के मुंह मतलब खुलही और ढक के रखे थे ना, और फिर भागवत वगैरह की फिर पूजा होही। हाँ, जब तक मोर पूजा के, ओकर पूजा के होत तक ले फिर बन जाही, तो फिर फरहार वगैरह करही। तो चलो फिर पहले खाना सब्जी बना लेथव, ओकर बाद फिर आप मन से मिलथव। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो आज हवय नवरात्रि के दूसरा दिन अउ हमन रेडी हो गए हवन अउ जात हन हमन हा तखतपुर शॉपिंग करे अउ थ्रेडिंग व्रेडिंग करवाए बर। नहीं करवाए हन कोनो, सब जतर खतर इसने एतका सब जवैया है। चारों चारों जात हवन। हाँ, वही दीदी दिखाबो ना का का खरीदन तेला। अब बस में जाबो, एमे ले रेंगत रेंगत हा ना वो। हालत बेंड हो जाई दादा। तो चला चलथन, है ना? मोमोज खाबो तेल जाके, कुछ नहीं खाओ। मोमोज नहीं खा, मैं गुपचुप खाऊं। गुपचुप या फिर मोमोज कुछ नहीं खाओ। तो संगवारी, अभी सुबह के 10:30 हो गए हेवे, है ना? मैं एती बर खाना पीना बनात हूँ। तो आज मैं बनात हूँ कोफ्ता की सब्जी। तो एती कोफ्ता हल्का फ्राई कर लिए हूँ। एमा बेसन, प्याज, हल्दी, हल्दी नहीं डाले रहूँ, मिर्ची, धनिया पाउडर और नमक और थोड़ा सा सोडा डाले रहूँ, सॉफ्ट होय के, है ना। तो एती बर फ्राई करके थोड़ा सा निकाल लिए हूँ। एती दही बेसन ला फेंट लिए हूँ और एती टमाटर लहसुन ला पीस लिए हूँ। एती मेथी डाले हूँ तो मेथी ला अच्छा से थोड़ा जरन देता। एती अंधना चढ़ा दिए हूँ मैं, हाँ। सब हो गए हमर, तो बनाहूँ अभी। और मैं निकाल लेता हूँ कढ़ी पत्ता।